ही कुमार नहीं देवो ही धायनवा अगे हमें ही कुमार अभी देवो ही धायनवा अगे करिए भातार पछौड़ी कबो केते घुमनवा अगे करिए मरद पर छौड़ी करो ही घुमनवा पर छौड़ी करो ही घुमनवा अगे करिए मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अब करिए भातार पछौड़ी करो ही घुमना अगे पहिले नहीं जानलिए तोहर चलिया चलनवा अगे पहिले नहीं जानलिए छौड़ी ऐसन हौ चलनवा अगे सुंडा मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे टूपा मरद पर छौड़ी करो ही घुमनवा आ पीर सब पीरिया याद में तोहर गावो कई गनवा आस से कई गनवा अगे हरद तवे मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे करिए भातार पर छौड़ी करो ही घुमनवा छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे जोई भी ससुरालिया छौड़ी पूछता तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछता तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया करो ही छिया छिया करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे बारे बदया ढोनिया में जराबो हकी दिया बाहरे बदया ढोनिया में जराबो हकी दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे के cara से तो सेटिंग कइली कंचिलिया दिया के cara से तो सेटिंग कइली कंचिलिया दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे भतरा वाला
नैहर में करो हिचिया चिया पहुनवा वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया अबे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अबे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अबे सैया वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया अबे भतारा वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया आगे कथी के बिजनेस करो पहुनवा हमरा बतावेंगे कथी के बिजनेस करो पहुनवा हमरा बतावेंगे छोड़ी तो हमरा बतावेंगे हेरे हमर बलमुआ डीजे बजा रे छोड़ी के नचा रे हमर बलमुआ डीजे बजा रे आगे कथी के बिजनेस करो बलमुआ हमरा बतावेंगे छोड़ी तो हमरा बतावेंगे हेरे हमर बलमुआ डीजे बजा रे छोड़ी के नचा रे पर बांध के पिया चारा गोडी जी रे भर लगन रहो है छाड़ा बड़ी बेजी रे बुझले से बलमुआ नहीं तोर घरे देखावेगे यही से पहुनवा नहीं तोर घरे देखावेगे छोड़ी नहीं घरे देखावेगे अरे हमर बलमुआ डीजे बजा दे छोड़ी के नचा दे डीजे के हमर सभे है दीवाना रे बाजो हपै डीजे पर लिखल प्रिंस प्रिया के गाना रे महीना में कितना दिन ले बुकिंग करावेगे महीना में कितना दिन ले बुकिंग चलावेगे छोड़ी आगे बुकिंग करावेगे हेरे